जतके जतके पीरा उमड़थे राम, तोर सुरता ओतके आत हे। जतके पीरा उमड़थे राम, तोर सुरता ओतके आत हे। दुख के छाये बदरिया में, दुख के छाये बदरिया में, आंसू के बरसात हे। जतके जतके पीरा उमड़थे राम, तोर सुरता ओतके आत हे। जतके पीरा उमड़थे राम, तोर सुरता ओतके आत हे। बैरागी करके नाम लेथे, जी। भग्गू बैरागी करके। तो नाम ला कैसे ढंग के परिस, एला बताते हमर संगवारी मन ला। नाम तो ओरिजिनल नाम मोर कोई दूसर हे, हाँ। लेकिन का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी। बिना गुरु के ज्ञान वाले आदमी मैं का अनुभव बता सकत हूँ? मोला देख के आप अनुभव लेथा, ये मोला गर्व के बात हे, है नी? छाए घन घोर तोर सुरता बादर बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। ठाकुर जी के पूजा करना, रामायण सुनना, रामायण गाना, अउ हमर बाबा बैरागी मन के हे, धर्म भी हे, अउ हमर जात में भी शामिल हे। मैं सुन लेबे त फेर नरियर धर के आबे त नहीं सुनाबे जी। जाति जाति का सुना देते हो। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मोर नाम हे योगेंद्र कुमार साहू और मोर चैनल के नाम हे सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं हा आ हूँ ऐसे जो रामायणिक हे, बहुत ही जबरदस्त आवाज एकर, जो गाना में बहुत ही जबरदस्त गाना, भजन के अलावा मस्त भजन में ऐसे या तो भजन के जबरदस्त व्याख्या करथे। एकर से आज हमन गोठ बात करथन, जानकारी लेथन कि कला के क्षेत्र में कैसे आइस अउ एकर रुझान हा कहाँ से चालू होइस, ये सारा चीज पूछथन। तो देर न करते हुए हमर बाबा जी जो एकर नाम ला तो आप मन ला परिचय में बताबो कर कि का नाम हे तेला, तो एकर से गोठ बात करथन। तो संगवारी हो, देर न करते हुए हमर बाबा जी से गोठ बात करथन, जानकारी लेथन। तो सबसे पहले बाबा जी आप मन ला तो जय जोहार हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। और हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी हे। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल। अच्छा बाबा जी, सबसे पहले तो आप मन ह अपन परिचय बताते हो हमर संगवारी मन ला कि आप मन के का नाम हे, एला बताते हो। जी, मोर नाम फन्नू बैरागी हे। मैं श्री रामदास मानस परिवार बंदोरा कवर्धा के टीम से चलत हूँ, ओकर संचालन करत हूँ। विगत 35 साल से मैं मानस यात्रा करत हूँ। अच्छा। माता पिता के बात करन तो आप मन के माता पिता के का नाम हे, एला बताते हो। मोर पिताजी स्वर्गीय श्री चंद्रसेन दास वैष्णव एवं माता श्रीमती गोदावरी बाई वैष्णव। अच्छा, जन्म तिथि के बात करन तो जन्म तिथि कब के हरे आप मन के? मोर जन्म तिथि तो 69 के, 1969 के। पढ़ाई के बात करन तो? पढ़ाई 8वीं पास। अच्छा बाबा जी, ये बता तो अपन कलाकारी के क्षेत्र में कैसे आहो, रुझान कहाँ से चालू हो रहिस हे, एला बताते हो। ये मोला विरासत से मिले हे, मैं बचपन से कलाकारी क्षेत्र में जुड़े हूँ। लगभग के साल के रहो? 6 साल की उम्र से। अच्छा। 6 साल की उम्र से। और यहाँ कलाकारी में यहाँ तक आहो, एकर आधार, एकर गुरु कोन ला मानथो? एकर आधार, एकर गुरु मोर पिताजी हे। अच्छा। आम श्रोता समाज हे मोर, जिन मोला सराहना करिन, मोला साथ दिन, जिन आज ये मुकाम में पहुँचाए हे। वो मोर खुद की मेहनत, परमात्मा की कृपा और आप सबके आशीर्वाद से पहुँचे। अच्छा, आप मन ला बैरागी करके नाम लेथे, जी। भग्गू बैरागी करके, तो नाम ला कैसे ढंग के परिस, एला बताते हो हमर संगवारी मन ला। नाम तो ओरिजिनल नाम मोर कोई दूसर हे, हाँ। लेकिन परिवार में बचपन से मोला फन्नू फन्नू कहत रहिथे। मोर नाम हे फन्नू, जाति मोर वैष्णव हे, मतलब उपजाति सर्वनेम जैसे लिखथन ना, अउ जाति बैरागी मोर। जाति बैरागी है। अउ सरनेम वैष्णव लिखाथे, लेकिन मैं वैष्णव नहीं लिख करके अपन जाति लिखता हूँ, बैरागी की। अच्छा। अच्छा, आप मन ह रामायण में बहुत जबरदस्त जबरदस्त भजन गात हो, आप मन ला वीडियो में, यूट्यूब वगैरह में देखे हो, हमर गांव में भी आ रहे हो आप मन ह। त आप मन के एहल सुने रहेन भजन वगैरह, तो एक आध ठो भजन वगैरह सुनाते हमर संगवारी दर्शक का मन। सुनाहूँ जी? हैं? अब भजन गाए के टाइम तो मंच में ज्यादा सुनात हूँ, लेकिन एमा का सुनाहूँ? एमा दो लाइन, एक आध दो लाइन। एमा अतके सुना सकत हूँ, काला सुनाऊँ? बहुत अकन भजन है। का रखे हे यार जिंदगी मा, का रखे हे यार जिंदगी मा। ये सब भजन, ये बहुत अकन भजन है। लेकिन खुशी की बात ये है, मोर सौभाग्य कि मोर हर भजन ला आदमी पसंद करथे। हाँ। अच्छा, रचनाकारी करथो तो अपन स्वयं लिखथो कि कोई रचना करे है? नहीं, मैं खुद लिखता हूँ। अच्छा। मोर खुद के जतिक भी मैं गाता हूँ मंच में ना, वो सब मोर खुद के लिखे हुए भजन लगाता हूँ मैं। अउ कुछ अनुभव अगर आप मन के? बिना गुरु के ज्ञान वाले आदमी मैं का अनुभव बता सकत हूँ? मोला देख के आप अनुभव लेथा, ये मुँह ले गर्व के बात है, है नी? अब मोर यही अनुभव है, मोर श्रोता मोला पसंद करथे, मोर चाहने वाला मन मोला पसंद करथे, अउ भगवान से ही प्रार्थना करता हूँ कि आखिरी समय तक ये मया दुलार सब संस्कार जेन आप मन मोला दे हो, सब मिलते रहे मोला कुछ। अच्छा, एक आध ठो याद है वो, मतलब भजन वगैरह सुनाते आप मन ह। आप मन के आवाज बहुत ही जबरदस्त है, हमर संगवारी मन ला कम से कम एक आध अंतरा वगैरह। छाए घन घोर तोर सुरता बादर बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। वाह वाह, क्या बात है, आप मन के आवाज भी जबरदस्त है। अच्छा बाबा जी, अपन ह ये बताते हो, जैसे कि अपन ह रामायण के क्षेत्र में हो, तो ऐसे का उद्देश्य लेके आ रहे हो आप मन? मैं उद्देश्य तो कुछ नहीं है, इसे कुछ उद्देश्य लेके नहीं आ रहे हूँ। बचपन से संस्कार मिले है, ठाकुर जी के पूजा करना, रामायण सुनना, रामायण गाना। अब हमर बाबा बैरागी मन के है, धर्म भी है, और हमर जात में भी शामिल है। अच्छा। और अगर हम अपन धर्म के काम नहीं करबो, अपन समाज के काम नहीं करबो, अपन पुरखा के बताए हुए संस्कार अगर नहीं करबो, तो कोनो शोभा नहीं है ना। अच्छा, कलाकारी की बात करन तो अपन घर के जैसे माता पिता मन ऐसे कुछ कलाकार वगैरह रहिसे? मोर पिताजी रहिस ना। अच्छा, का बजात गात रहिसे? वो ह बम्बई लेवल के कलाकार रहिसे। अच्छा। मोर पिताजी ह। वो रामायण गात रहिसे, भागवत बांचत रहिसे, फाग गीत भी गाए, जस गीत भी गाए, लीला मंडली चलात रहिसे। हाँ, बहुत बड़े कलाकार रहिसे, अपन समय के बहुत बड़े हस्ती रहिसे। और जिन भी कुछ आज मोर अंदर में है, जो मोर पिताजी के माध्यम से। अच्छा, अभी रहना कहाँ होथे आप मन के? बंदोरा में, बंदोरा गाँव। अच्छा। बंदोरा में रहता हूँ। कहाँ, कवर्धा? हाँ, कवर्धा के पास बंदोरा है। बंदोरा कवर्धा ब्लॉक के अंतर्गत आथे, जिला कबीरधाम, ग्राम बंदोरा। अच्छा, आगे का करना चाहत हो, हमर संगवारी दर्शक मन ला बताते। आगे मोर कुछ प्लान नहीं है, बस यही है, गाते रहो, गुनगुनाते रहो, चलते रहो। अच्छा, रामायण के माध्यम से लोगन ला ऐसे का संदेश देना चाहत हो? रामायण भाई जिंदगी ल जिए के हमन ला शिक्षा देथे। और हम यही चाहत हन रामायणी मन कि अपन जीवन ला, अपन परिवार ला रामायण के हिसाब से जियो। 100% तो न तैं कर सकस, न मैं कर सकूं, लेकिन कुछ चीज है जेला अपन जीवन में हम धारण कर सकत हन। और जे रामायण ला रख के चलही, जे रामायण से जुड़ के चलही, तो एखरे जिंदगी, ओखरे परिवार सुखमय रह सकत हे। बाकी तहन सब जीरो है। अच्छा। लगभग के साल हो गए आप मन ला रामायण में चलत? मोला 35 साल हो गए। अच्छा, 35 साल। 35 साल हो गए। तो संगवारी हो, हमर बाबा जी से गोठ बात करेन, तो कैसे लागिस एला कमेंट करके जरूर बताओ, और हमर चैनल के बारे में कुछ बोलना चाहो? बिल्कुल भाई, आप जतेक भी आपके चैनल के देखइया है, सुनइया है, सब झन से निवेदन है कि आप एला सब्सक्राइब भी करना, शेयर भी करना, लाइक भी करना और आगे भी बढ़ाना। और श्री रामदास मानस परिवार ला भी कभी कभी मौका मिले तो बुलाना सुने बर, हम आप ला भजन सुनाए बर बिल्कुल तैयार हैं। अच्छा, जाति बिराती एक आध ठो सुनाते। जाति बिराती का सुनाओ जी? भजन वगैरह। हाँ। आ सबो ल ही में सुन लेबे, फिर नरियर धर के आबे त नहीं सुनाबे जी। जाति बिराती का सुना देते हो? जब देख के पर पीरा, देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चुथे रे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। वाह वाह, क्या बात है, आप मन के आवाज में जो जबरदस्त है। तो संगवारी हो, आज हमन हा बैरागी बाबा जी से गोठ बात करेन, तो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। और इंटरव्यू ला यहीं विराम देते हुए अगला कलाकार से जल्दी से जल्दी मुलाकात, गोठ बात करबो। तब तक ले इंटरव्यू ला यहीं विराम देते हुए अपन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।